सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आनंद उमंग उल्लास के परब होली आज। अपने सभे के होली परब के बधाई। देश के अलगे अलगे हिस्सा में होली अलगे अलगे रूप से मनावल जा रहल हे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार देशवासी सभे के देलका हे होली के बधाई। कोरोना तेजी से फैल रहल हे। देश में 24 घंटा में 62,174 कोरोना पॉजिटिव भेटैलन। अबले 24 घंटा में 312 आदमी के मौत हो गेलक। महाराष्ट्र में कोरोना के मरीज सबला बेसी भेटा रहलन है। वहां 24 घंटा में 40,000 से ऊपरे कोरोना पॉजिटिव लोग भेटैलन। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे कहलका है कि जौन लोग संभर के न रहतन तब महाराष्ट्र के कैकन शहर में फिर से लॉकडाउन लगावे पड़त। कोरोना के चलते मध्य प्रदेश, पंजाब, महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान के कितने शहर में नाइट कर्फ्यू लगा दिल गए है। स्वास्थ्य मंत्री डॉक्टर हर्षवर्धन कहलका है कि देश में कोरोना के चलते अभी लॉकडाउन न लगावल जाए। कोरोना के चलते 7 गो कंपनी के मार्केट 1 लाख करोड़ से बेसी नीचे गिर गए। एगो आंकड़ा मुताबिक रोड पर चल रहल 4 करोड़ गाड़ी पुरान है, जकरा रोड पर न चले के चाहिए। किसान सभे के आंदोलन के आज 123वां दिन है। पश्चिम बंगाल के नंदीग्राम में मुख्यमंत्री ममता बनर्जी आज करतन रैली। ऐसा खबर है कि वो चुनाव तक यहाँ डेरा डंडा गाड़ देतन। अनंतनाग में सीआरपीएफ के कैंप पर ग्रेनेड से कैल गेल हमला। 2 आम नागरिक ई हमला में घायल हो गए। सेंट्रल हाईवे पर 5 गो तेल टैंकर में आग लगे से अफरा तफरी मच गलक। ऑस्ट्रेलिया के प्रधानमंत्री भारत के प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के दिल का है होली के शुभकामना। 1.75 लाख रुपया के पल्सर मोटरसाइकिल भारत से पहले इंडोनेशिया में लॉन्च कर देवल गेल। स्वेज नहर में फंसल जहाज अबले न निकालल जा सकल है। ई जहाज के पीछे 321 गो जहाज फंसल है। इंडोनेशिया में एगो चर्च के बाहरे आत्मघाती हमला कैल गेल। म्यांमार में हिंसक प्रदर्शन अभियो जारी है। पुलिस प्रदर्शनकारी पर गोली चला रहलन है। बांग्लादेश के राजधानी ढाका में भी हिंसक प्रदर्शन जारी है। देवघर में होली में हरि और हर के मिलन होल। नालंदा के तेलहाड़ा में एगो अनियंत्रित ट्रक कितने आदमी के चाँप दिलक। एकरा में 6 आदमी के मरे के खबर है। लोग पुलिस पर कैलन रोड़ेबाजी। पूर्णिया में घर में खाना बनवे के दरमियान आग लगे से 20 घर जर के खाक हो गलक। खबर आ रहा है कि मुंगेर में एगो हाट में आग लगे से सब कुछ जर के खाक हो गलक। अनुमान मुताबिक 1 करोड़ रुपया के नुकसान होल। और अब कुछ खेल के समाचार। भारत और इंग्लैंड के बीच तीसरका एक दिवसीय मैच भारत रोमांचक मुकाबला में 7 रन से जीत के सीरीज पर कब्जा जमा लेलक। भारत 2-1 से एक दिवसीय सीरीज भी जीत लेलक। पुणे में 33 गो क्रिकेट के सट्टेबाज के गिरफ्तार करल गए है। सियासी ओपन में सारोपोवा जीत हासिल कैल का। जहां तक मौसम के सवाल है, मौसम पलटी ले रहा है। आसमान में कभी बदरी आवित है, रात के ठंडा है, दिन के गर्मी बढ़ी थे। मौसम के ही बदलाव से बचथे, साथे साथे कोरोना से बचे ले मुंह पर मास्क लगाथे, सोशल डिस्टेंसिंग के पालन करथिन, बाहरे से घरे आयला पर नीमन से हाथ साबुन से धोथिन, हो सके तो कोरोना के वैक्सीन भी लगवाथिन। चली चली एक बार फिर से अपने सभी के भुलेटन काका के राम राम।